सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया मुख्य चुनाव आयुक्त लेल कैका नाम आ रहल हे। राहुल गांधी जता रहलन हे नाम पर असहमति। आज प्रगति यात्रा के दौरान बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैमूर में रहतन। दिल्ली में अब शपथ ग्रहण समारोह 20 तारीख के रामलीला मैदान में हो सके है। राज्य के 836 प्लस टू स्कूल जहां प्रधानमंत्री श्री विद्यालय योजना शुरू कैल जायत, वहां छठा से 12वीं तक के पढ़ाई करावल जायत। महाकुंभ में भीड़ बढ़े से बेसी करके एंट्री पॉइंट बंद कर देवल गेल। प्रयागराज के दूगो रेलवे स्टेशन भी बंद कैल गेल है। जमुई में हनुमान चालीसा पाठ के बाद हिंदू संगठन पर पथराव कैल गेल। स्थिति के देखैत वहां इंटरनेट सेवा बंद कर देवल गेल है। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव अपन बाबूजी लालू यादव के भारत रत्न देवे के भारत सरकार से कैलन है मांग। 8 दिन के गिरावट के बाद सेंटेक्स 58 अंक ऊपरे चढ़ल। दिल्ली के साथे बिहार में भी भूकंप के हल्का झटका महसूस कैल गेल। कतर के अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी भारत अयलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खुद कैलन उनकर आगवानी। पाकिस्तान अफगानिस्तान सीमा पर एयर स्ट्राइक कैल, जकरा में 100 आदमी के है मौत के खबर। अमेरिका रूस वार्ता में यूक्रेन शामिल न होयत। ई वार्ता सऊदी अरब में होवे वाला है। पोप फ्रांसिस अस्पताल में हथ भर्ती। कांग्रेसी सैम पित्रोदो कहलन कि भारत के दुश्मन न है चीन। दुनिया भर के 79 शिक्षा प्रणाली स्मार्टफोन पर लगा देलक है बैन। पहिलका पुण्यतिथि पर गया जी में याद कैल गेलन समाज सेवी शिव बचन सिंह। आज महाबोधि मंदिर बोध गया में पूजा अर्चना करतन पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद। पुण्यतिथि पर गया जी में याद कैल गेलन भारत रत्न कर्पूरी ठाकुर। कुंभ मेला के चलते जीटी रोड पर फिर से जाम देखल जा रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग में आरसीबी दिल्ली कैपिटल के 8 विकेट से हरा दिलक। राष्ट्रीय पैरा एथलेटिक्स चैंपियनशिप आज से शुरू हो रहा है। एकरा में 1476 खिलाड़ी लेतन भाग। चैंपियन ट्रॉफी लेल तैयार कैल गेल पाकिस्तान के स्टेडियम में भारत के झंडा गायब है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।